इक़रा कुरानी कायदा। सबक नंबर 1, मुफ़रद हरूफ, अलग अलग हरूफ। अलिफ, बा, ता, सा, जीम, हा, खा, दाल, ज़ाल, रा, ज़ा, सीन, शीन, साद, दाद, ता, ज़ा, आइन, गैन, फा, क़ाफ, काफ, लाम, मीम, नून, वाव, हा, हमज़ा, या। सबक नंबर 2, मुरक्कब हरूफ यानी कि जुदा जुदा करके इनको पढ़ा जाता है। जैसे अलिफ, लाम, अलिफ, लाम, अलिफ, बा, अलिफ, लाम, अलिफ, लाम, लाम, हा, लाम, अलिफ, बा, लाम, बा, काफ, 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 बा, काफ, बा, काफ, अलिफ, काफ, अलिफ, बा, काफ, ता, ता, काफ, सा, बा, ता, सा, नून, या, बा, अलिफ, नून, अलिफ, ता, अलिफ, सा, अलिफ, बा, सीन, या, सीन, नून, सीन, ता, सीन, सा, सीन, सा, जीम, ता, हा, नून, खा, या, हा, बा, जीम, या, मीम, बा, मीम, नून, मीम, ता, मीम, सा, मीम, बा, या, नून, या, ता, या, सा, या, नून, बा, लाम, ता, नून, लाम, या, ता, लाम, सा, लाम, नून, बा, नून, नून, ता, या, नून, या, ता, नून, सा, नून, जीम, हा, खा, हासा, ख़ाबा, जीम, ता, हा, ता, या, जीम, बा, खा, ता, हा, बा, ता, या, हा, ता, हा, नून, ता, हा, या, हा, बा, हा, अलिफ, बा, हा, मीम, दाल, ज़ाल, जीम, दाल, खा, ज़ाल, रा, ज़ा, जीम, रा, खा, ज़ा, रा, ज़ा, या, रा, ता, ज़ा, सीन, शीन, सीन, लाम, शीन, लाम,
صاد ضاد طا ظا صاد با طا با ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال تا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم تاميم تاميم تا تا عين بدل طرف كف تا جيم راية ألف ثا يا ميم ألف فا ألف كاف काफ नून तामीम। सबक नंबर 3 हरूफ़े मुक़त्तात। हरूफ़े मुक़त्तात में हम हर हर्फ को अलग अलग करके पढ़ेंगे और जिन हरूफ के ऊपर मद होगी सिर्फ़ उन्हीं हरूफ को हमने लंबा करना है। जिसके ऊपर खड़ी ज़बर होगी उसको हमने ज़्यादा लंबा नहीं करना। जैसे अलिफ लाम मीम अलिफ लाम मीम صاد अलिफ लाम را अलिफ लाम मीम را काफ हा या عين صاد طه طاسيم ميم طاسين جاسين صاد حميم